श्री राम। हेलो, जय श्री राम। आश्वस्त होना चाहूंगा कि आप माइक्रोफोन से अपना सामंजस्य स्थापित कर चुके हैं। आप और हम इस पावन समय में, इस मंच में, इस पावन मंच में पा रहे हैं मधुरिमा मानस परिवार बड़ौदा चौक महासमुंद के संत जनों को। संत जनों, छत्तीसगढ़ के विभिन्न मंचों में यात्रा करते करते आप सभी जानते हैं मानस मंचीय नियमों को, और सभी मर्यादित मंचों में कुछ नियम हैं। तो इस मंच को, यहाँ के समय को संचालित करने के लिए हमारे सामने तीन प्रकाश बिंदु रखी गई है। हरी बत्ती के जलते ही आपको मानस गान यात्रा प्रारंभ करना है। पीली बत्ती जली तो जान लेना है कि 5 मिनट समय आपका शेष है, और लाल बत्ती के जलते ही अपने वाणी को विराम देते हुए इस मंच से सादर विदा पाना है। तो कुछ इन शब्दों के साथ आपको मंच, माइक और दर्शक दीर्घा सौंपना चाहूंगा। एक और प्यारी सी सुबह हो गई, एक और प्यारी सी सुबह हो गई, जिंदगी की खुशनुमा फिजा हो गई। मुबारक हो आपको आज का दिन, मुबारक हो आपको आज का दिन, जिसमें शामिल हमारी दुआ हो गई, जिसमें शामिल हमारी दुआ हो गई। इन्हीं शुभ धन्यता के साथ, भगवान श्री रामचंद्र के जय घोष के साथ आपको यह मंच, माइक, दर्शक दीर्घा सादर समर्पित है। बोल सियावर रामचंद्र की। जय। हिमालय जेकर मुकुट हे, सूर्यमणि के दिव्य प्रकाश जइसे जेकर बिंदिया हे, पैरी सोंढुर महानदी के कलकल करत धारा जेकर करधनिया हे। सुंदर से राज्य छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के धर्म नगरी धमतरी जिला के पावन धराधाम सलोनी। अउ ये सलोनी में धर्म मंच के रचना करइया आयोजन समिति के सम्मानित पदाधिकारी, कार्यकर्ता तथा अपन जीवन के गाढ़ी कमाई ला ये धर्म अउ परमार्थ के लिए लगइया गांव के समस्त दानवीर दानदाता, पिता तुल्य बुजुर्ग सियान, देवी स्वरूपा, शक्ति स्वरूपा, मातृ शक्ति, नौजवान संगवारी, मंच के चतुर सारथी संचालक जी, साउंड सिस्टम के ऑपरेटर, प्रोपाइटर, कर्मचारी, अउ हमर छोटे छोटे भाई बहिनी ला मधुरिमा मानस मंडली बरोंडा चौक महासमुंद डहार ले सादर प्रणाम समर्पण हे, जेला आप सहृदय स्वीकार करव। आज जीवन के सच्चा अउ अच्छा आनंद ले बर हमन बइठे हन। बहुत पहिली में सलोनी में रामायण पढ़े ला आए रहेंव, बड़ दिन हो गे, हे ना? धीरे धीरे समय चक्र बदलत जात हे। छत्तीसगढ़ राज्य के विभिन्न जिला में मानस के आयोजन होए के कारण, अति व्यस्त होए के कारण आपके दर्शन करे के सौभाग्य बहुत अंतराल के बाद मिले हे। मैं पुनः अपन मंडली मधुरिमा मानस मंडली बरोंडा चौक महासमुंद डहार ले आप सबके श्री चरण ला प्रणाम करिहंव। पहिली जेन मंडली आप बरोंडा चौक ला सुनव, वो अभी के वर्तमान जमाना के नवा नवा कलाकार मन सब मोर संग में हे। अउ मोर सौभाग्य हे, न तो मोला गाए ला आए, न तो मोला बजाए ला आए, लेकिन इकर मन के मेहनत के कारण आप सबके आशीर्वाद से एक छोटे से अकिंचन के थोड़ा बहुत नाम हो। काबर ये आकाशवाणी अउ दूरदर्शन के बहुत प्यारा से कलाकार, जेन छत्तीसगढ़ शासन के संस्कृति विभाग में काम करथे, सेवा करथे, भाई पारस पटेल जी मोर संग में हे। अउ संगीत के धुरंधर, जेकर नाम ही पर्याप्त हे छत्तीसगढ़ में, आदरणीय रब्बा सारथी जी, कमलेश निषाद जी। तो आवा, बहुत ही जल्दी एक ठन भक्तिमय प्रस्तुति माँ जगदम्बा भवानी के श्री चरण में समर्पित करबो, विंध्यवासिनी बिलई माता के चरण में समर्पित करबो, मंदाकिनी महानदी मैया के चरण में समर्पित करबो अउ सलोनी गांव के शीतला दाई के चरण में समर्पित करबो। प्यारा से कलाकार भाई पारस पटेल। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। चलते हैं। थोड़ी दूर चलते हैं, रस्ते में है रघुवर हो। कल सुबह देखा तो मंदिर के दर्शन थे, रस्ते में थे रघुवर, रस्ते में है रघुवर। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता के जय। ग्राम के शीतला मैया के जय। संत समाज के जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता के जय। तिही हा माता, तिही पिता वो, तिही जगदम्बे भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे भरोसा ये महामाया, गावत हँव रामायण माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। माया में पगला, माया में भैरा, माया में मैं भुला गेंव। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तिही हा चंडी, तिही हा काली, तिही आदि भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे कोरा के मैं हा लइका, करत हँव गोहारी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। वैभव देवैया है वैभव लक्ष्मी, धन देवैया धन लक्ष्मी। ओ दाई, धन देवैया धन लक्ष्मी। ओ दाई, धन देवैया धन लक्ष्मी। हे शक्ति दायनी, हे वरदायनी, विद्या देवैया सरस्वती। ओ दाई, विद्या देवैया सरस्वती। ओ दाई, विद्या देवैया सरस्वती। तैं हा संपूर्णा, हे अन्नपूर्णा। तैं हा संपूर्णा, हे अन्नपूर्णा। तैं हा बसे कण कण में भवानी। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। बोलो विंध्यवासिनी मैया की। हनुमंत भवानी, नमो नमो जगदम्ब भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। नमो नमो जगदम्बे। पुर रखवारे देखि बहु, कपि मन कीन्हा विचार। अति लघु रूप धरौ निसि, नगर करौ पैसार। बोलो बजरंग बली महाराज की जय। मानस रूपी मानसरोवर में गोता लगइया परमहंस। सुंदरकांड के कथा गोठियाहूं मैं हा। अउ संत मन, विद्वान मन बताथे, सुंदरकांड के पठन करना या श्रवण करना जीवन के संकट से निजात पाना हे। हमन मनखे तन में जनम लेके आए हन न, तो अनेक प्रकार के संकट हमर जीवन ला घेरे हे। काबर ये युग हे तउन कलयुग हे सज्जनों। कथा कोति ध्यान देना भाई, है ना? शोरगुल बिल्कुल नहीं करना। जे कथा नहीं सुने ना, वो पंडाल के नीचे हे, निश्चित रूप से ओकर बइठना सार्थक नहीं हे। अउ कथा आदमी ह बिना चुप रहे सुनेच नहीं सके कोनो। तो थोड़ा शांति के सहयोग चाहूं। हनुमान जी महाराज ला लंका नगरी भेजे हे भगवान ह, तउन काबर भेजे हे? भक्ति के अन्वेषण में, माँ सीता के खोज में। अब हनुमान जी अपन जीवन के सौभाग्य के अनुभूति करत हे कि लंका नगरी में वो जाके प्रभु के काम करहूं करके। अउ लंका नगरी के अधिपति कोन हे, उहां के सम्राट कोन हे? लंका अधिपति राजा रावण। वो लंका के राजा रावण, जेन अपन तपोबल से भगवान ब्रह्मा ला प्रसन्न करके अनेकों वरदान प्राप्त करिस। वेद, पुराण, स्मृति, उपनिषद, व्याकरण के जानकार, प्रकांड पंडित, मुनि पुलस्त जइसे के नाती, जेन ह पराई स्त्री के अपहरण करे के, चोरी करे के घिनौना काम करे। अरे, दूसरा के माई लोगी ला चोरी करना ब्राह्मण कुल में जनम धरे के बाद भी ये अनैतिक काम वो लंका के राजा रावण करिस। माता सीता ल चोरा के लेगे के जघन्य अपराध। अरे, अइसने अपराध बाली घलो करे। अपन खुद के भाई, छोटे भाई के पत्नी ला अपन पत्नी बना के राखे रहिस। अउ येला देख, ये चंडाल ला, ये पराई स्त्री ला चोरी करके लेके अपन कल्याण चाहत हे। लेकिन भगवान के स्वभाव देखो सज्जनों, ओकर खुद के नारी के चोरी हो गे हे, लेकिन भगवान ओकर संग लड़ई करना नहीं चाहत हे। अब आजकल के मनखे होतिस तब, आजकल काकरो माई लोगी ला कोनो चोरा के लेगना दूर के बात, काकरो घर के बहिनी बेटी ल कहीं खराब चीज तो बोल के देखते हैं, ओकर घर के आदमी तोर फोकला उदार दिही। लेकिन ये रावण पराई स्त्री के अपहरण करे के घिनौना काम करिस सज्जन। ओकर बाद भी भगवान ओकर संग लड़ई करना नहीं चाहत रहिस। काबर नहीं चाहिस जानथव? ये बात नहीं हे कि रावण संग नहीं सकों कि लड़ई नी करिस, अइसे बात नहीं हे। एक बार के लड़ाई ले देश ला कतका धन जन के क्षति होथे, वो हमर बबा बइठे चश्मा वाला तेला पूछ। आज से कुछ साल पहिली अंग्रेज मन हमर देश में आय रहिस धंधा करबो कहिके, अउ हमर देश ला पूरा कब्जा कर लिस, हमन सब ओकर गुलाम बन गे। ये हमर पुरखा मन ला उकर मन संग लड़ई करना पड़िस, कतको धन जन के क्षति होइस, कतको प्राण चले गे। आजादी के पहिली ये देश ला सोन के चिड़िया कहाय, अउ आजादी के अतका साल बाद भी हम ये भारत भूमि ला पीतल के सुई कबो ना, तो अतिशयोक्ति हो जाही। एकर एक ठन कारण कि अंग्रेज मन संग हमर सियान मन लड़ई करे रहिस। वो लड़ई में जोन खर्चा होय हे, आज तक भारत हे तउन पूर्ति नहीं कर पात हे सज्जन। तो भगवान राम जानत रहा, एक बार लड़ई होई गे रावण संग फेर, तो देश ला धन जन के क्षति होही, तो क्यों ना रावण ला समझाया जाए। अरे चोरी करके ले गे त ले गे रे भाई, अब रावण ला समझाया जाए। त संत मन, विद्वान मन बताथे कि 14 झन ज्ञानी ह रावण ला 17 घांव समझाए कथे। अरे लइका हो, चेचकार चेचकार के उठाहूं, बता देथंव तुमन ला। कलेचुप बइठे रहो, एक आघू में बइठे हो त, है ना? कितना कष्ट अउ कितना संघर्ष करके हमन यात्रा करथन, आप ला पता है? 5 तारीख से निकलेन हमन, अब 25 तारीख तक अइसने गांव-गांव में रामायण पढ़ना है। अब बेंझारो मत न जी तुमन जी, कलेचुप रहा, नहीं तुंहर दाई ददा के नाम लिखहूं मैं, बता देथंव। अउ हर गांव के मंच में गोठियाहूं, सलोनी गांव के, ये देकर देकर लइका मन अइसे उतलई नहीं। हाँ, रावण ला 14 ज्ञानी 17 घांव समझाइस कथे। अउ आज भी हमन गलती करथन न, त हमर सियान मन कथे, "कस रे बेटा, तोला समझात समझात 17 घांव हो गे," कथे कि नहीं कहे? वो शास्त्र के बात ल कथे। कोन कोन समझाइस रावण ला जानथो? मारीच समझाइस, जटायु समझाइस, सीता समझाइस, लक्ष्मण समझाइस, हनुमान समझाइस, विभीषण समझाइस, अंगद समझाइस, कुंभकर्ण समझाइस, कालनेमी समझाइस, शुक नाम के दूत समझाइस, प्रहस्त समझाइस, माल्यवन समझाइस, मुनि पुलस्त समझाइस, अउ तो ओकर खुद के पत्नी मंदोदरी बिचारी कल्लई कर करके तीन चार घांव समझाइस। एक आदमी गलती करही अउ अतका समझात हे, ओकर बाद नहीं समझही त कुटी कुटी होके मरे रहिस रावण ह। हाँ, कई कुटका होइस रावण के तब मरे रहिस आखिरी में, तुमन जानत हो। भगवान 31 ठन बाण ला जब ढीलिस नहीं रावण के ऊपर लड़ई में, तो 20 ठन बाण ह ओकर बीसों ठन भुजा ल उखाड़ के फेंक दिस, 10 ठन बाण ह ओकर दसों ठन मुड़ी ल अलग कर दिस, अउ एक ठन बाण ह ओकर नाभि में जौन अमृत रहिस तेन सुखाइस। ओकर बाद भी रावण नहीं मरे रहिस, बिना मुड़ी के, बिना धड़ के, बिना अमृत के ओकर बांचे रहे, त धड़ ह धरती में नाचत रहे। त भगवान फेर बाण ढील के ओकर धड़ ला मारिस न, दू कुटका होइस। उहू गिरिस त कतको झन बेंदरा भलवा लतक लुतका के अउ मारत मरिस। इस गति से रावण के दुर्गति होय सज्जन। लेकिन भगवान हमेशा अइसन पाप करने वाला, अनीति करने वाला ला क्षमा करना चाहथे, कृपा करना चाहथे। अउ इही कृपा के कारण ही आज हनुमान जी ला लंका नगरी में भेजे हे, ताकि भगवान अपन स्वयं के प्रभाव अउ स्वभाव के चित्रण जब हनुमान जी करे, तो रावण में सद्बुद्धि आ जाए अउ जानकी ला ससम्मान लहुटा दे, तो अकारण युद्ध हे तो रुक जही। ये सोच करके भगवान हनुमान जी ला लंका नगरी में भेजत हे। आज मोर ख्याल से पहली दिन हे, आज पहली दिन हे का आयोजन के, ओकरे सेती बढ़िया रंगत नहीं बने। हाँ, अभी मथाई नहीं हे ना, सब मंडली आही तहन चिरबिर चारबर एकदम माहौल अपने अपन बन जाही। लेकिन मोर करा एकर मंतर हे, मैं काबर थोड़ा धीर गंभीर गोठियाने वाला हूँ कथा में। अउ आज पहले दिन के लिए मोर करा मंतर हे, वो मंतर ये बाजू में बइठे पारस पटेल। मैं निवेदन करहूं कि एक बार एकर जोरदार ताली बजाओ, पहली बार आप एला सुनहू। हाँ, बहुत अच्छा कलाकार हे पारस जी। एक कथा ला आगू बढ़ाओ, अउ इकर मन के हिसाब से आज पहली दिन ले उत्साह आ जाए सबके चेहरा में, अउ अपार भीड़ होवय सलोनी गांव में। 3 दिन तक पूरा जन समुदाय हे तउन राम कथा में जुड़ जाए सबके सब, अइसे माहौल तैयार कर दे। बोल दे सियावर रामचंद्र की जय। चलिए, एक सुंदर भजन लेथन, फिर चर्चा करबो आप सब। बजरंग बली के आगमन होत हे लंका में, अउ बजरंग बली के सुंदर एक भजन गाथन, फिर चर्चा करबो। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली, गली गली, गली गली, गली गली। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली। बजरंग बली, बजरंग बली, तोर डंका बाजे गली गली। दुनिया ला देखाए छाती चीर के, चीर के। दुनिया ला देखाए छाती चीर के। सीताराम बसे बजरंग। बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। ये दुनिया ला देखाए छाती चीर के। चीर के। दुनिया ला देखाए छाती चीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदे म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। जय श्री राम। जय हो। शंकर सुमन केसरी नंदन, राम लखन के प्यारा। राम लखन के प्यारा, राम लखन के प्यारा। अंजनी पुत्र पवन सुत नंदन, सुग्रीव के बने सहारा। सुग्रीव के बने सहारा, सुग्रीव के बने सहारा। ये जरूरत हनुमत ला मंदिर के। मंदिर के। ये जरूरत हनुमत ला मंदिर के। हिरदय म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदय म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। जय हो। दानव मारे सुर ला संघारे, आगी बरे जी लंका। आगी बरे जी लंका, आगी बरे जी लंका। सीता माई लक्ष्मण भाई, जग में बजाए ते डंका। जग में बजाए डंका, जग में बजाए डंका। ये बानर रूप भारी हवे शरीर के। शरीर के। बानर रूप भारी हवे शरीर के। जय हो। हिरदय म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। हिरदय म सीताराम बसे, बजरंग बली महावीर के। दुनिया ला देखाए छाती चीर के। चीर के। दुनिया ला देखाए छाती चीर के। हिरदय म सीताराम बसे, बजरंग बली महावीर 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 के। सियावर रामचंद्र की जय हो। बड़ा सुंदर प्रसंग, प्रसंग के नाम ला आप सब जानत हो, सुंदरकांड के गोठ ल गोठियात हे। हनुमान जी लंका में प्रवेश करत हे, तेला सुंदरकांड केहे। अब विचार कर, लंका नगरी हे अउ लंका नगरी निशाचर मन के वास हे, जिहां मांस मदिरा भक्षण करथे, वइसने जगह ला हनुमान जी पहुंचत हे, त वो जगह ल बाबा गोस्वामी तुलसीदास सुंदरकांड केहे। क्या बात है। बाकी जगह ल सुंदरकांड नइ किहिस, जिहां स्वयं भगवान जनम ले हे, तहू ल सुंदरकांड नइ किहिस। हाँ? माता सीता जनम करिस, वहू ल सुंदरकांड नइ लिखिस। शंकर भगवान के बिहाव होइस, वहू ल सुंदरकांड नइ लिखिस। कोनो जगह ल नइ लिखिस, एक ठन अइसन जगह हे जेला सुंदरकांड लिखे हे, जेमे हनुमान जी हे तउन लंका नगरी में, निशाचर के नगरी में वास करत हे। अब जइसे प्रवेश करिस, है ना? अब जइसे लंका में प्रवेश करत हे तो हनुमान जी ल का, पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्हा विचार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। हनुमान जी ह रखवार मन ल देख के डर्रा गिस होही गा, लागथे इसने। लेकिन बाबा गोस्वामी के संकेत दे, हाँ। पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्हा विचार। विचार के काम करना चाहिए। जीवन भी संघर्ष है, जीवन में भी विचार करना चाहिए। हनुमान जी लंका में प्रवेश करे के पहले विचार करिस, अउ का का विचार करिस? अगर मान लो जाए मैं इसने पहुंच गया हूं लंका में, अउ मोर गुस्सा में मैं कोनो लंका च ला उजाड़ कर देंव, त मोर भगवान के अपमान हो जाही। बिल्कुल सही बात। हाँ? रिसे रिस में तो भाई, गुस्सा में कोनो एक कदम मारे ले लंका कहाँ न कहाँ, वो वीर रहिस, महावीर जी हे। अब बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, हनुमान जी का का विचार करिस, मान लो जाए एकर करा मैं बड़े बन के जात हंव, जे रावण ला मारे बर मोर भगवान नर तन धारण धर के आए हे, ओकर करा मैं अगर बड़े बन के जात हंव, त मोर भगवान के अपमान हे, ओकर से बड़े बनना उचित नहीं। यहू विचार करे। अउ निशाचर के नगरी में देखो देखो का, तो हनुमान जी का करिस, अति लघु रूप धरौं निशि नगर करौं पैसा। छोटे रूप धारण करिस अउ लंका में प्रवेश करत हे। त छोटे बनना, छोटे बनबे दूध पीबे, अउ बड़े बनबे पैरा खाबे। वो कइसे? बछरू ल दूध पियाथन गा, अउ बड़े बन गे पैरा बांध देथन। रहे रहू तनी की सम्मान का में मिलथे? छोटे में। हाँ, छोटे में सम्मान मिलथे। जीवन में आदमी सबसे पहले छोटे बनना चाहिए, तेकर बाद बड़े बनना चाहिए। लेकिन आज युग बदल गे हे, सबले पहले बड़े बनथे, तहन छोटे बनथे, त अउ बड़े बनबे नहीं करे। वो गिरथे ते थेभाच नहीं पाए। हाँ? कई जगह देखे हन अइसने भाव। अब बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, हनुमान जी छोटे बनिस, त कइसे छोटे बनिस? मसक समान रूप कपि धरी। मच्छर के समान रूप धरे कथे, त भगवान हा ए बजरंग बली ल अउ अक्कल नी रिहिस होही गा, अउ कहीं जीव जंतु नी बनतिस, मच्छरेच काबर बनिस जी? हैं? ओकरा बघवा बन जातिस, ओकरा अउ कहीं हिरन विरन बन जातिस। अरे दुनिया भर के जीव जंतु रहिस, मंजूर बन जातिस, पर कहूँ गिधवा कहीं बन जातिस। अब छोटेच बनना रहिस त चाटी बन जातिस। चाटी बन जातिस। मच्छर काबर बनिस? मच्छर काबर बनिस? त मच्छर बने के कारण हे भैया, वो कहाँ जात हे? लंका। अउ लंका का हे? सोना के लंका। मतलब उहाँ आदमी मन सुतइया हे। हाँ, सोने वाला हे वो। सोने वाला हे। त जगइया कोन हे? मंजूर ह जगाथे, दूनों चांटी जाग जगाथे। वो मच्छर ह जगाथे। एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है भाई, समझदार के लिए इशारा काम। हाँ। एक मच्छर ही दिमाग खराब कर देथे। ते कतको मच्छरदानी लगाए रह, एक ठन कोनो खुसरे नहीं, तोर दिमाग अपसेट हो जाही, रात भर नहीं सुतस। एके मच्छर बर तोर समधी ल गारी देबे ते। कइसे कही मच्छर ह? वाह, ओकर बिचारेच के नाम से तो टेंशन बढ़ जाही। अउ कहीं नहीं कहा हे। त ये ऊंचा सकाय नहीं। सब ल सकबे ये, चारी गोटो ये छींटा पानी नहीं सकाय। हाँ, कहत हस कहीं का, करत हस तो कतक टेंशन आथे आदमी। अरे कुछ बोल ना सामने वाला ला। वो कान में जा, अरे कहीं कहत हस ते बता ना जी, हूँ छू करबे, टेंशन आ जाथे। रात भर नींद नहीं परे। हनुमान जी विचार करिस, मच्छर के समान रूप धरिस, अब मच्छर के समान रूप धर के जात हे। राहत पारस, मच्छर बरोबर रूप धरिस कथस, तो भगवान ह तोला अंगूठी देहे गा, मुंदरी गा, ये सीता ल देखाबे के मिलही तेकर। यहू बात लागू होथे ना। हाँ? अगर यहू बात संत मन प्रश्न करे हे, अगर वो मच्छर के समान धरिस होही रूप ला, तो भगवान राम तोला मुंदरी दिस होही, राखिस होही कहाँ? ए दे मच्छर, अतकी बड़ मच्छर हा, अतक बड़ अंगूठी राख डारही। अच्छा, कहाँ राखे कहा बाबा गोस्वामी तुलसीदास? मुख में। अरे मुंह में राखा चाहे बोहक जाए, वो मच्छर बोहही तहू ल नहीं, कति जगह राखिस होही। तो संत मन कथे बाबा गोस्वामी तुलसीदास हा, जब उहाँ लंका ह बड़े हे, उहाँ के राक्षस मन बड़े हे, उहाँ कुंभकर्ण ह बड़े हे, तो उहाँ के मच्छर तक अतक बड़ बड़। रिहिस होही, रिहिस होही। अतकी बड़ नहीं रिहिस भैया, अतक बड़ मच्छर रिहिस हे। अउ अतकी बड़ मच्छर कुंभकर्ण ल चाबही त, I don't think, उसको कोई मतलब नहीं पड़े। वो कोई टेंशन नहीं रहेगा। अतकी बड़ मच्छर कुंभकर्ण ला चाबत हे त मतलब का पड़ी? अतके बड़ मच्छर रिहिस, अउ मुख में एकर सेती राखे रिहिस मानस के राजन, काबर मुंदरी में राम नाम लिखाए रिहिस। का लिखाए रिहिस? राम नाम। अउ राम नाम ला मुख में धारण करे जाथे मानस के राजन, थैली में धर के नहीं घूमे जाए। जाने? अतेक बड़ गांव हे पारस सलोनी हा। हाँ। पहिली दिन के नहीं आहे कि अतकी चकन आदमी हे गांव में? नहीं, अतके झन। अतकीच आदमी हे? अतके झन। इमन तो ज्यादा बरार दे हो। अच्छा, दे, आहे ते मन। ए मन अतके, दू झन माईलोगिन रहय, एक झन माईलोगिन समोसा ले अउ समोसा के भीतरीच के आलू ल खाय। जाने काकी, वो छेंक ला कहा। दू झन माईलोगिन रहय, एक झन माईलोगिन समोसा ले, समोसा के भीतरीच के आलू ल खाय, बहिर के खोलटोली ल फेंक दे। त दूसरा माईलोगिन ओला प्रश्न करिस, कइसे अस, समोसा लेथस ते बने करथस दई, फेर भीतरीच के आलू ल खाथस, बहिर के खोलटोली ल फेंक देथस? त माईलोगिन का जवाब दिस जानथस? मोला डॉक्टर मना करे हे, बहिर के सामान को नहीं खाना कथे। त तोला उसने मना करे हे, हैं? जतका गुदा ल खा, फोकला ल फेंक दे। एमे कोई झन हाथ उठा के बता दो, नहीं पारस भैया, मैं गुदा ल नी खांव, फोकला ल खांव कि कोनो केरा वाला करा जाके कबे, ये केरा वाला जतका गुदा राख ले भैया, फोकला ल मोला 10 रुपया दर्जन में दे कबे, दे दिही? वो केरा वाला का कही जानथस, अच्छा ले वाला, लेथस तेला झन ले। ये फोकला है तब जाके मोर गुदा की इज्जत है, ये फोकला रही त मोर गुदा कब दिन ले बेचा जाही। ये तन है तब जाके ये जीव है, अब ये जीव के नाम से ही भक्ति करे जाथे, जेकर भक्ति खोज में हनुमान जी गे हे। हाँ? ये जीव के कल्याण, जे भक्ति खोज में हनुमान जी गे। अब भक्ति खोज करना छोटे मोटे बात नहीं। आज आप मन भक्ति खोज करत हो। ए भैया, ए माइक वाला भैया, वो पंखा ल बंद कर दो। हाँ, भक्ति खोज में गे और हनुमान जी वहां पहुंचत हे मानस के राजन, यही बात के चर्चा करबो, काबर वही चर्चा करबो। जहां पे हनुमान जी लंका में प्रवेश करिस, त सबले पहले कोन ल मिलिस? नाम लंकनी एक निशाचरी। लंकेशनी नाम के निशाचरी रहय, तेह देखिस मच्छर ल खुसरत, ओतके बर कथे, "ए, कोन होथस ते लंका में प्रवेश करने वाला? जानी नहीं मरम सच मोरा, मोर आहार जहां लागी चोरा।" मैं चोरी करे बर जाथे, मैं रखवार हूं, तेला मैं भोजन करथों। अच्छा। हाँ? हनुमान जी खड़ा हो गे, ये दादा, ये चोर मन ला खाथों कथे। अइसे लहुट के देखिस, बड़े बड़े आंखी लंकेशनी के। अब मच्छर अतकी बड़ गे, कि जानी नहीं मरम सच मोर, मोर आहार जहां लागी चोर। मोर मरम ला नहीं जानत हस, मैं चोर मन ला भोजन करथों, वो रखवार। हनुमान जी अइसे देखिस, देखते देखत कथे, अतका दिन ले बड़े जान चोर ह तुंहर लंका म हावे, त ओला काबर राखे हस? नी खाथे, विचार करे। अब एक ठन तर्क अउ लगा हे, अइसे देखत देखत मोला समझ में ये नहीं आय, जब ले मैं लंका में प्रवेश करत हों, ते खाली ये रावण के रखवार मन मईलोगिन, मईलोगिन मिलथे। हाँ, सिंहका हे, सुरसा हे, एको झन छोकरा पीला नी पाए हों। हनुमान जी तर्क लगइस, अभी तक खाली औरत औरत मन मिलथे। त रावण बुद्धिमान रहिस। हाँ, रावण ह बुद्धिमान रहिस, कोनो वीर पुरुष आही ते औरत ऊपर हाथ नहीं उठाय, ओला मालूम हे। कोनो वीर पुरुष आही, समझदार व्यक्ति औरत ऊपर हाथ नहीं, वहां से पहचान लूं कि ओला मालूम रहिस। हाँ, मईलोगिन मारना मतलब, आज भी देखबे कलयुग में, मईलोगिन ला मारे बर ना, छोकरा पीला ल एक पाव पिए लागथे। एको पाव पीही तब जाके कोरहा पाट वो दे सकथे। पहली नहीं मार सके। रावण के भी यहाँ पर संकेत दू हरे। लंकेशनी ल देखिस अउ कुछ नहीं करिस, अइसे पांचों उंगली ल बनाइस अउ पांचों उंगली ल बना के एक बार मुष्टिका एक महाकपि हनी। पट ले गिर गे लंकेशनी। भगवान कसम महूं रहेंव भाई गिरिस ते करा। रहे होबे, तोर थोपड़ा दिखत हे। नहीं गा, रामायण में रहेंव कहाथों। हाँ, अइसे कहना। पट ले गिर गे, मुंह तनी लहू निकलना शुरू हो गे। लंकेशनी थर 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 एक के मुटका मारे हे, त ओकर हनुमान जी कइसे मारिस? योद्धा बन के नहीं मारे हे, वो तो योद्धा बन के मारतिस ते लंकेशनी चटनी हो जाय। गुरुजी बन के मारिस। अच्छा। हाँ, त गुरुजी बन के मारथे त ज्ञान आथे। राहत पारस, राहत हो। गुरुजी बन के मारथे त ज्ञान आथे कथस। अउ आजकल के गुरुजी मन कोनो लइका ल मार दिस तब? ओकर ददा ह टंगिया धर के चल दिही मर्डर करे। ओकर दई ह मुहटा म बकानत रहिथे, का जानबे गुरुजी, 9-9 महीना हम कोख में राखेन, हम जानबो, अउ भका भका म लइका ल मार दे। लेकिन एको घांव नी सोचे, राहत मोर लइका नी जानी तेकर सेती मारिस का, येला नी सोचे। ओकर सेती पहिली सियान मन ला देखबे, सियान मन ना इतना मार खाए हे गुरुजी, कितना मार खाए हे। पहिली 5वीं पढ़े हे ते, अउ अब के 12वीं पढ़े हे ते। अनुभव करके, अनुभव करके देखो। हाँ? रामचरित मानस में ये बात लगी। हनुमान जी जब मुटका मारे हे तो लंकेशनी ल ज्ञान आगे, अउ ज्ञान काय आगे? सुरता आगे, अउ सुरता काय आगे? मत मार किहिस, हाथ जोड़ के खड़ा होगे, मत मार हनुमान। एक घाव मारे हस ते तो मोर यहाँ भुला रहे ते सुरता आगे, ओकर बाद अउ मारबे त मोर अउ का गति होई, मत मार। पुनि संभारि उठि सो लंका, जोरि पानि कर विनय ससंका। पुनि संभारी उठिस लंका। कथे हनुमान, मोला सुरता आगे का, जब रावण ब्रह्मावर दीन्हा, चलत विरंची कहा मोहि चिन्हा। जे समय में रावण ब्रह्मा ला वर दिस, तो जाए के समय ब्रह्मा के रीत विकल हो सित कपि के मारे, तब जानि सुनि निशाचर संघारे। तोर मार से मोला पता चल गे हनुमान, तोर दारी लंका नाश होही, तुहीच मन मरइया हो ददा, मोला मत मार, मोला बता दारिस, मोला सुरता आगे। अउ कहे कि तात मोर अति पुण्य बहुता, देखहूँ नयन राम कर दूता। धन्य हे प्रभु, मैं रामदूत के दर्शन करत हूँ। देख, निशाचर के विचार ल देख। धन्य हे हनुमान, मैं रामदूत के दर्शन करत हूँ, आँखी भर में देखत हूँ। लंकेशनी के विचार ल देख। आते हैं चन्न जी रामायण सुने बर कभी बहाना बना दे। अब्बड़ बहाना, वो बहाना के सेती ते चेंदका चेंदका अतका जगह खाली हे। अब बहाना अइसे बना जे फबे, वो बहाना अइसे मत बना करो जे नहीं फबे। एक झन माईलोगिन बहाना बनात रहा, ये मंटोरा, तुम्हार हंसिया ल दे रथे या, मैं आलू पौले रथे। त माईलोगिन कइसे बहाना बनाथे? हंसिया खाए बर हाबे दीदी, फेर नी दे सकों, काबर? वो नोनी के पापा कहत रहिस, आज एतवार हे रे, हंसिया ल कोनो ल झन देबे, मैं दाढ़ी बनाहूं कहत रहिस, कथे फबत हे बहाना। नहीं, वो फबत हे, हंसिया में थोड़ी दाढ़ी बनाही। एक झन लइका सम्मार के स्कूल नहीं जाए, मंगल के जाथे, गुरुजी कथे, "काली कइसे नहीं आ रहे हे? कइसे नहीं आ रहे हे काली?" तो टूरा डर्रा के बहाना बनाथे, "काली मोला कुकुर चाब दे रहिस गुरुजी।" "कुकुर चाब दे रहिस?" गुरुजी रजिस्टर ल मढ़ा दिस, वो लइका ल पा लिस, चारों मुड़ा देखे के बाद कथे, "कइसे रे? तोला त कुकुर चाबे रहिस का? फेर दांत के चिन्हा कोनो जगह नहीं दिखत।" तब टूरा कइसे बहाना बनाथे? "नहीं गुरुजी, जे कुकुर चाबिस ते ह भोभला रहिस," कथे। त अतक पन बहाना मत बना, हाँ? अतक पन बहाना मत बना। हाँ, आज के युग में कोई कुछ नहीं बोल सकत। हमरे गांव में एक झन लइका ल कहेंव, "कइसे रे, मोर बाप के आगू में बीड़ी पीथस? मोर बाप के आगू में बीड़ी पीथस?" के तो टूरा का किहिस जानथस? "का तोर बाप ह पेट्रोल टंकी हे, आगी लग जाही।" मैं कुछ नहीं कहेंव, "पी बाबू, बीड़ी पियत हस ते गांजा पी," के मैं कुछ नहीं कहेंव। अइसे दुनिया के रीति हाबे। अब ये बात त रामायण होत हे, त रामायण काबर करवात होही गा? रामायण ला गांव के मन आता हे। हमर ये भैया अइसे रथे, रामायण एकर सेती करात हे, जानत हे। हमर युवा पीढ़ी आगे बढ़े, हमर युवा पीढ़ी भविष्य बढ़े, सुंदर जाए। अउ न चल, रामायण के, राम के चलाए रद्दा म चले, एकरे सेती रामायण करात हे। अतका अतका खर्चा करके रामायण करात हो, त इसने सोझे थोड़े करात हो। लेकिन आज हमर युवा पीढ़ी मन बदलत हे। आज हम ज्यादा दूर मत गोठिया, मैं हमर घर के गोठ ला गोठिया भाई। आज हमर युवा पीढ़ी बदलत हे। एक मिनट क्षमा चाहूं भैया, जतिक भैया मन बाहर में बैठे हे मानस प्रांगण के, सबसे निवेदन हे, ये आगे म आके बैठते हो तो मंच के शोभा भी बढ़ही, कहवइया सुनइया सबो ल मजा आही। आग्रह करत मैं, निवेदन हे, सब्बो झन आए के प्रयास करो। ले, ले। ले, ले। क्या? आज हमर भविष्य सुधरत हे। ज्यादा दूर मत का। आजकल अगर टूरा देखबे ना, हमर युवा पीढ़ी ल, वो टूरा मन के चुंदी कटिंग में तोर दिमाग खराब हो। चुंदी कटिंग, हमर घर के गोठ ला गोठिया भाई, चुंदी कटिंग। भगवान बने चुक चुक ले मुंह सुंदर अकन नी रथिस गा। एक ठन नावा कटिंग निकले, दियार कटिंग, भर्रू वाला, गोल वार चंचन ले काट देथे, देख रहा जंवारा बोए का छोड़ देथे। अतकी चकन छोड़े रथे, छोड़े हस बने करे, सो चुपचाप रहन दे। वहू ले से मशीन में उठा देथे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुर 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 उड़ात रहा कि वो लइका ल पूछबे, "काय बाबू?" कबे ते फैशन हे, कथे, "फैशन नहीं हो बेटा, ये टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रब रब ले धर के भका भक मार खाय के लायक। हाँ? तोर मन के जींस लेबे तेला लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। अब कोन से जींस लेथे? दोनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। हाँ? अब वो जींस पहिने रही, पूरा कनिहा नहीं रहे, आधा धुल ले रथे, तोला डर लागत रही कतका बेर खसल जाही। नहीं, उसने फैशन हे का? अभी तक मोर उमर में मैं हा दू ठन चुंदी देखे हंव। का? एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर ओ टूरा मन ल देखथों दादा, अतकी चतकी, काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी ए धुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोवत हस ते। अच्छा, लड़का मन के बात थोड़ी जी, लड़की मन घलू। वो तो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर, 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर, फेर कोन जनी ददा बिरोनी बिरोनी में का हे। अगर अइसने रामायण ल पढ़ के इसने संस्कार रही कभी तो गलत बात हे भाई। ये कलयुग हे अउ कलयुग में थोकिन समझे के प्रयास करो। जे दिन अपन जीवन ल झांक डारे ना, वो दिन रामायण समझे में 1 मिनट लागही। ओकर सेती लेकिन कलयुगी भजन में आव, लेके चलन आप सबके बीच में बड़ा सुंदर भाव। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा, सूरज तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी तेरा साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी तेरा साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धन मानो या अभिमानी। क्या बात है? कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। राम नाम डाले, मुक्ति ल पाले, राम नाम डाले, मुक्ति ल पाले, मुक्ति ल पाले भगवान। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। मनवा रे, मनवा। अरे, अरे, अरे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। 4 दिन के जिनगी संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नइ होय ये गा, ये लबारी, ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम डाले, मुक्ति ल पाले, राम नाम डाले, मुक्ति ल पाले, मुक्ति ल पाले मनवा। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो, दून कहीं गबर गबर खाए बर दे हे। ताली आज सोभही, ये मंडप ला हिटन देता है, एको झन करा के ताली बजा के देखो, फबथे धुन नी फबे। माताच मन ला कहत हूँ, भात साग रांधत हो, चूल्हा के आगी में ताली बजात फबही। नहा के हस तरिया में पचरी में खड़ा हो, ताली बजाबे त फबही। अपन के आदमी खाना परोस के सकबे त थारी के आगू में बैठ के से ताली बजाबे त। तोर मुहूं ल बूट ले देखही, बही होगे का रे, जिंदगी भर ताली नी बजात हे, आज खेड़हा रांधे ताली बजात हे। इहां कोनो नी कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती भगवान के नाम से ताली। चलो, जेकर जेकर दू ठन हाथ हे, उठाओ। ए भांचा, उठ। या, ये सुते सुते उठा। ए भांचा, अजगर जनम आबे बाद में। बने उठाओ, बने उठाओ भाई। ओ डहर वाला मन के नहीं है गप्पा। जेकर हाथ नहीं मत उठा दादा, हम कहीं गोड़ हाथ ला थोड़े बांटबो। हाँ, हाथ ला जोड़ो। ऐसे। हाँ। 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3। कोले कोले, कोले कोले, कोले। अच्छा जानते जी। तैना री नाना मोर नैना री नाना वो गोल्लर हा आगे रहा, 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 रहा। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो। उड़ीसा में जाहू ना, हमर महासमुंद जाहू, महासमुंद के पार उड़ीसा लग जाथे। उड़ीसा में जाहू, कोले कोले कोरी मतलब धीरे धीरे कोरी। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कैसे? सिया राम भज, सिया राम भज, ऐसे। सिया राम, सिया राम, सिया राम, ऐसे नहीं बजा जाए। वो तो टेंशन उतारत हस का करो ते। चलो, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4। एक बार, एक बार, एक बार, एक बार गा लेना। जिनगी तर जाही ना रे। एक बार गा लेना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, भल मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, भल मानव अभिमानी हे। तन हर हावे कोरे कागज खोखा, ये ह खोखा, ये ह खोखा, ये ह खोखा। एक दिन तोला दीही, ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा। राम नाम गाले, मुक्ति न पाले, राम नाम गाले, मुक्ति न पाले, मुक्ति न पाले। आजकल इसने भजन में ताली नहीं बजा। आजकल दूसरइया भजन चलत हे। हाँ? विदेश के संगीत विदेश के। हाँ। आजकल का भजन चलथे जानथस भैया? का भजन हे? भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। सियावर रामचंद्र की जय। चलो एक घाव ताली बजाओ। एक घाव बजाओ, एक घाव बजाओ, प्लीज, एक बार और। बस भाई, बस, बस। काबर बजाथव जानथव? सब मंडली कथे, लेकिन एक ठन बात बताथंव, ताली तुमन बिना कहे बजा देथव। काबर? यहू हाथ में भाग्य रेखा हे, यहू हाथ में भाग्य रेखा हे, दूनों भाग्य रेखा ल जोड़बे त भाग्य रेखा बढ़ जथे। ओकर सेती ये सत्संग अवइया ला सौभाग्य वाला मन आथे। एक भाग्य वाला मन नहीं आय ना, एक भाग्य वाला मन तो नहीं आय। 100 भाग जुड़थे तब जाके इन्हें सत्संग के मौका मिलथे। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग। तोल न ताहि सकल मिली जो सुख लव सतसंग। ते सोचे तो बस हनुमान जी इसने चल दिस होही, जय श्री राम किहिस ताहन चल दिस होही। नहीं, हनुमान जी सत्संग करे हे, अउ सत्संग करबे तब संत के दर्शन होथे। सत्संग करबे तब संत के दर्शन। अब सत्संग कैसे होना चाहिए, आप विचार करो। संगत संगत में अलग रूपरेखा बनथे। देखो, डॉक्टर अउ डाकू दूनों के हाथ में चाकू। कैसे कहे? डॉक्टर अउ डाकू दूनों के हाथ में चाकू, लेकिन संगत अलग हे। डॉक्टर हथियार चलाथे ते जीव ह बांचथे, ओला पैसा देथे, अउ डाकू हथियार चलाथे ते ये जीव ह जाथे, ओला गारी देथे। अंतर हे सर। एक झन पाड़े ह चिलम बनाथे, एक झन ह हंडी बनाथे। चिलम तक माटी के बनथे, वहू ल आगी म तपा के पकाय जाथे, है ना? अउ हंडी तक माटी के बनथे, वहू ल आगी म तपा के पकाय जाथे। दोनों एके, लेकिन संगत अलग हे। ये दे करा हंडी राख दे, एक हंडी पानी राख दे, जवइया ह पीही तहन का कही जानथव? धन्यवाद भैया, ये हंडी बनाने वाले, अउ धन्यवाद भैया, ये पानी रखने वाले। देख, तोला दुआ मिलत, माटीच के बने हे। तोला दुआ मिलही, घर के जात ले कही, ये पानी ल पियों त मोर आत्मा तृप्त होगे भाई, बहुत धन्यवाद, ये पानी रखने वाले। देख, संगत। अब उहीच माटी के चिलम बने हे। त चिलम कथे, ए बड़े भैया, मोरे करम ह धिक्कार हे गा। कइसे? ये गंजहा मन मोला कोनहा म लेग के भारी बेरा ल काड़ी म कोचकथे। मंद के माढ़त ले कोचकही, तहन माखुर अउ गांजा ल ठांस ठांस के भर देथे। नरिहर बुच के आगी बना के ऊपर में राख देथे। हाँ, अउ ते नी पतियाबे जा जी, सबके माथा म चंदन लगा दे कबे ते अंगरी नी उसरत हे कही, लेकिन गंजहा मन चिलम ल धरथे नी, आगी झन बुथाय कि लप लप मारना शुरू कर देथे। हाँ, चिलम ह कथे, भैया, ये पाड़े तिपोथे त गरम होथों अलग, ये गंजहा मन तिपोथे त गरम होथों अलग, धुआं जाय के बाद करेजा गरम होथे अलग, अउ करेजा गरम होथे तहन खांसी आथे, तहन मोर घर के बाई गरम होथे अलग। ये गरम होवई म तो मोर धरम खराब होगे भैया, मोर करमे नी बनत। संगत तो राख अउ भभूत, ये दे करा हूम जग दे होही ते भभूत। हाँ। एकर हुमन होही ना, त एकर भभूत होय हो दे, त ये भभूत हे, एला लेके जा। गोड़ हाथ खोजियाथे, चुपर देबे, छोड़ देथे। हाँ? कइसे गा? शंकर भगवान ये भभूत ला चुपरे, ये भभूत हे, वहू राखेच के। अब एक झन वो करोड़पति ल जलाय रथे नी, ये तन गा, वो करोड़पति ला, वो ह राख हे। कोनो ल जलास वो राख हे, वो एक कन काम नी आय। हाँ, एक कन काम नी आय। ओला उही तनी फेंक देथे। अब जलाबे त एक बोरा होथे कथे भाई, राख। अब मरे त नइ अन काला जानबो। एक बोरा होथे कथे जला के सकबे त राख। हाँ? अब ये भभूत, अब संगत ल देख, तोला सोचना हे, राख बनबे कि भभूत, हंडिया बनबे कि चिलम, डॉक्टर बनबे कि डाकू, तोला सोचना हे। ये संगत। अब बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, संगत काला कथे? कइसने, ये दे अभी करत होथे संगत। अतका दिन ले तेकरा नी बइठत रहे। अभी भी आ रहे त कहाँ बइठे रहे? अभी बइठे हो, रामायण होत त। अउ कब बइठे हो? मोह माया से त्याग होइस तब। हनुमान जी यहाँ त्याग करके दे, कथा प्रसंग के भाव से दे। मोह माया से दूर होन तब। देख, कोनो घर ला छोड़ के आए हे, कोनो बन ला छोड़ के आए हे, कोनो ड्यूटी छोड़ के आए हे, हमन यहाँ के महासमुंद ला छोड़ के आए हन, सब के सब छोड़ के आए हन, तब जाके संत के दर्शन हो। अनुभव लगाओ। अच्छा, मोह का हे अउ माया का हे? हैं? मोह का हे? लालच। त लालच कहाँ हे? सब ऊपर हे। दूसरा ल कथा, भारी कप्पा हे, अब्बड़ लालच हे। अच्छा, हमरो मन ऊपर लालच हे। सब ऊपर लालच भाई, दिखे नहीं। दूसरा के लालच ला देखबे, तोर लालच ला वहाँ थैली में धर के घूमत रहिथे। वो दूसरा का दिखथे। अच्छा, लालच का हे, मोह का हे, लालच का हे? देखो, दू भाई रहिथे, जेम बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे। त माईलोगिन मन कइसे रोथे? अभी माईलोगिन मन के रोवई कथस। आजकल के मन ला तो रोए नहीं आए। त कइसे, कति माईलोगिन मन? पहिली सियान मन अच्छा रोए, डोकरी ढाकरी मन। रोड में पाती त रोड में रोए, बजार में पाती त बजार में रोए, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ धर ले, अउ दूनों झन बैलेंस बना के रोए। तहूँ झन गिर महाप्रसाद, न महूँ नी गिरों। अउ रोए नहीं, सुर में रोए, गाना गात कस लागे। अच्छा, एकदम गाना गाए के। हाँ? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव। आहो मोर देवी गंगा। अइसे सुर में रोए। हमर गांव दू झन डोकरी रोत रहिस, इतनी बीच ले एक ठन बछरू बुलक गे। ताने एक झन डोकरी का कथे, "बाद में रोबो महाप्रसाद, अभी नहीं रोना।" अउ काला बाद में रोबे? अतका रोवत हस बछरू बुलकत ले। कहूँ बाद में वहाँ गोल्ला ला बुलका। लेकिन रोए के परंपरा हे। हाँ, रोए के परंपरा हे माता। कोनो पति खतम होगे त पत्नी दसगात्र तक पति के बात ला पढ़ पढ़ के रोथे। ये नारी मन में अच्छा संस्कार हे। अगर पति खतम होगे त पत्नी रोथे। अउ कोनो पत्नी खतम होगे, पति नहीं रोए। दसगात्र तक पी पी घूम दिही, फेर नहीं रोए, मैं टेंशन में हूँ। लेकिन पत्नी रोथे बेचारी। अब बड़े भैया खतम होगे त बड़े भौजी रोथे, लालच कहाँ हे देखो। त बड़े भौजी कइसे रोत रहा? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाए तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस नहीं तान ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रोना भौजी, ते झन रोना भौजी, अतका सुंदर घर बनाए तेमे हम रबो भौजी, फेर ते झन रोना भौजी। ये हे लालच। दूसरइया म औरत हे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर का कथे, ते झन रोना भौजी, ते झन रोना भौजी, ये नावा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूँ भौजी, तोर मइके लेके मैं जाहूँ भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूँ भौजी, फेर ते झन रोना भौजी। तीसरइया म औरत हे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला कोन देखही, कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस नहीं तान ओकर देवरानी का कथे, ते झन रोना दीदी, ते झन रोना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर तोला मोर कुरिया म लेग जथों दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रबे दीदी, फेर झन रोना दीदी। आहा, कि चुप पर गे। अब वो भौजी हर रोवत रोवत रजिस्टर ल देख डारिस, दुन का ते हिसाब बात के, फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। कइसे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नहीं जानन भौजी, एला त हमन नहीं जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी। अतका बेरा ल कइसे कहत रहे मोर, मोर, ना, कइसे कहत रहे मोर, ये लालच हे। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग, तूल न ताहि सकल मिली जो सुख लव सतसंग। एक तराजू के पलना धर ले, करोड़ों सुख स्वर्ग के, अउ हमर सलोनी म जतका झन बइठे न अतके सत्संग के एक पलना म डार दे, तो तुलसीदास एक ठो संकेत करिस, कति पलना भारी होही किही, तो मोर सलोनी के सत्संग करइया पलना भारी। हनुमान जी के संकेत। अउ हनुमान जी लंका म प्रवेश करिस त कहे, प्रवसि नगर कीजे सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा। एक चीज सुन ले रहा माता, ये जो चौपाई है ना, ये साधारण चौपाई नहीं है। भैया मन तक रामायण में कहीं कहीं नहीं पाएन ते नहीं पाएन का, लेकिन कोनो दिन गांव गांव तरी म ते जात हस, ते अतकी काम करबे, फटफटी में बइठे के पहिली ला पढ़ देबे। प्रवसि नगर कीजे सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा। हाँ? तोर काम ह सफल होही, ये पक्का हे, एमे बात लिखे हे। ये मंत्र हे गा। मंत्र। हर काम ल सिद्ध करे। हाँ? माता मन भी मइके जाथो ना, बिल्कुल एल बोल दे करो, फटफटी में बइठे के पहिली। अच्छा। तुंहर लुगरा कैंसिल नहीं हो। अरे बाप। सफल होना मतलब बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, भगवान समर्पित कर दिस हनुमान जी और जय श्री राम, जय श्री राम करके हनुमान जी लंका में प्रवेश कर। गरुड़ जी, काकभुशुंडि गरुड़ ला कथे संकेत करते हुए, गरुड़ सुमेरु रैनो सम ताही, राम कृपा कर चितवहु जाहि। गरुड़ अनुभव लगा भगवान की कृपा में, बड़े पर्वत हे ना, हाँ? छोटे बन गे ओकर अनुभव लगा। ये भगवान की कृपा हे, जहां भगवान की कृपा बरसे। तो हनुमान जी वहां पहुंचे के बाद का करे? मंदिर मंदिर प्रति करी शोधा। मंदिर मंदिर प्रति करी शोधा, घर घर ल खोजत। अच्छा, लंका नगरी में घलो, हाँ? मंदिर रहिस पारस। नहीं, हनुमान जी जैसे जैसे पहुंचिस बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, वो मंदिर बन गे। जहां जहां गिस हनुमान जी, वो मंदिर बन गे। आज भी देखबे, जतका मंदिर बनत गिस, आज अगर कलयुग में सबसे ज्यादा मंदिर पाथे, तो हनुमान जी के रथे। ये भगवान की कृपा हे। जहां जहां हनुमान जी के प्रवेश होए, वो मंदिर मंदिर प्रति करी शोधा, शोधन करी, खोजिस मन में, भयंकर शोध करिस, लेकिन ओला का दिखे? देखि जहां तहां अनगिनत योद्धा, बड़े बड़े योद्धा दिखे, लेकिन कहीं पे माता सीता नहीं दिखे। तो एक मन में विचार करिस अउ विचार करके कथे, अगर रावण हरण करके लाने हे तो माता ल अपन कमरा में राखे होही, अपन संग में राखे होही। काबर? वो हरण करके लाने हे, अउ अतका हरण करके लाए हे, तो वो संग में राखे होही। हनुमान जी के सोच देख, और वहां से कहे, गयहु दसानन मंदिर माही। देख, हनुमान जी जैसे रावण सुते तिहां चल दिस, वहू ल मंदिर किहिस, लेकिन अति विचित्र कहि जात सुनाही। बड़ा विचित्र बता। ओ तो रावण खा पी के फलट परे रहा कथे, चेत ले बिचेत। हनुमान जी तर्क लगाइस, जे घर के सियान उसने खा पी के सुतत हे, वो घर के का गति होही? जे घर के मुखिया उसने खा पी के चेत ले बिचेत सुतबे, त वो घर के सियानी रही जाही जी, चाहे गांव के हो, चाहे देश के हो। वो सियान ला कुकुर बरोबर सुते लागही। एक ठन कान हमेशा खुला रहना चाहिए, जब भी कहीं दुख उठत हो तो फट से वो सियान उठ के चलो। मुखिया मुख को चाहिए, ये होना चाहिए। लेकिन रावण अति विचित्र कहि जात सुनाही। हनुमान जी तर्क लगाइस, अरे जे घर के सियान इसने हे, त रावण अउ कहीं, लंका अउ कइसने हे? हाँ? आज विचार करिस हनुमान, कहीं पे माता नहीं दिखे। तो लेकिन बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, कहीं पे माता के जब दर्शन नहीं होय, एक चीज दिखिस ओला, का? भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। अब अतका बेरा ल मंदिर मंदिर किहिस, अब भवन कहा। अब ये सोचे के लइक बात हे, मंदिर में भगवान नहीं रिहिस, न मंदिर में माता जानकी नहीं रिहिस, ये भवन में कोन होही? ये चीज। भवन में कोन होही? हनुमान जी, बाबा गोस्वामी तुलसीदास संकेत करथे, ते सोचत हो बस ओकर करा करोड़पति त भगवान ओला रथ में लेगही, नहीं। एकर करा झोपड़ी हे त काय भगवान एला नहीं लेगे? नहीं मानस के राजन, तोर सोच गलत हे। आज के डेट में वो मंदिर में भगवान नहीं रहय, भवन में रथे। अब भवन मंदिर से भिन्न का, बड़ा सुंदर बनावट रहिस ओ भवन के, जहां भगवान के वास होथे। आज ते अनुभव लगा के देख, कति मंदिर में भगवान रथे? नहीं, मंदिर में भगवान नहीं रहय। जानत हे, जतका गलत कर्म करइया मन मोरे मंदिर में आही के कोल मालूम। हाँ? वो भगवान राजिम मेला के बात ल बता। राजिम मेला में देखे ना, अभी जाके देखबे ना, ये राजिम मेला में शरीर भर ल पाट दे हे, मुड़ी भर ल निकाले रेती में। रेती में शरीर भर ल पाट के मुड़ी भर ल निकाले हे। जे जात ते मुड़ी ऊपर पैसा चढ़ात बने करत हे, मुड़ी महाराज, तोरे तपस्या ले कलयुग भागी के, जे जात ते मुड़ी ऊपर पैसा चढ़ात। एक दिन राजीव लोचन भगवान कथे, भारी ठगे मुड़ी, बिकट ठगत हस ते। आज तोर मुड़ी के परीक्षा लूहूं किहिस। त मुड़ी कइसे परीक्षा लिस जानथो? ओ मुड़ी के आगू म दू ठन गोल्लर ह झगरा होइस। ओ मुड़ी ल टेंशन हो जाथे। ये दादा आले माले लड़त आगे, एको ठन खुर ह पर दिस, मैं पताल लोक में जाहूं, छेंके रोके खत खाल्हे में। चिल्लात हे, "ओ बाबा, खेदो ना, ओ बाबा, खेदो ना।" वाह, ते तपस्या करबे, हमन गोल्लर खेदबो। तोर जांगर नी चले। भारी बेरा ल देखिस, नी होय तहान भसरंग ले उठ के बइठ गे। जाके देखथन ते कनिहा भर के गड्ढा, भीतर में लाल कुर्सी, नानकुन धुकनी, एक मग्गा पानी, घेंच बरोबर पटनी, ऊपर में रेती, लद लद ले बइठे, गरमा तहान भीतरे चले से धुका। अतका नियाद नी करे कि वो गोल्लर के खोरो ला परथे, लेकिन मानस के राजहंस ओला विश्वास नी रिहिस। का नी रिहिस? विश्वास। अउ जेला विश्वास नी रहय, ओला परमात्मा नहीं मिले। तोला विश्वास होना चाहिए। अतका बेरा ल हमन अगर रामायण सुनत हन, तो हमला विश्वास होना चाहिए कि वास्तव में भक्ति के हमला परिणाम मिले। पारस जी, आप छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग में सेवा करइया हो, लेकिन वर्तमान पीढ़ी मन ना, हमर छत्तीसगढ़िया लइका लोग मन घलो विदेश के संस्कृति ला अपनाए ल धरत हे। ये विदेश के संस्कृति ला अगर अपनाए ल धरही, तो हमर पुरखा मन के धरोहर के का होही? हमर पूज्य आदरणीय श्री खुमान साव जी के जो बहुत प्यारा प्यारा गीत और संगीत हे, ओकर सम्मान कोन करही? हाँ? ये सब के चिंता कोन करही? हमर पुरखा मन के अनेक सुविधा ला आजकल के लइका मन जानबे नहीं करे। आप मन एकर संरक्षण और संवर्धन के लिए कुछ करत हो कि नहीं करत हो? बढ़िया बात हे भैया, ये छत्तीसगढ़ के विधा ला तो का कहा, छत्तीसगढ़ के संस्कार ला भुला गे। हाँ? आज हमर युवा पीढ़ी हे, तउन नहीं जाने वो गीत संगीत ला, जो हमर पूर्वज मन दे हे। अगर मैं संस्कृति विभाग में हंव, दूरदर्शन में हवन, तो काम ओतकी करथन हमन, संस्कृति ला राखे के, दूसरा नहीं, हमर ओतके काम के नौकरी हे। काय हमर छत्तीसगढ़ के धरोहर? सुआ, कर्मा, ददरिया, बांस गीत, बसदेव गीत, भोजली गीत, आल्हा गीत, पंडवानी गीत, पंथी गीत, देवार गीत, ये गीत मन हमर धरोहर हे। लेकिन आज कोनो पूछबे, जानथे, लइका ल पूछ ना, ते बसदेव गीत सुनथस? नहीं सुने, वो दबंग फिल्म के गाना सुनथे। लेकिन एला नहीं सुने, हमर छत्तीसगढ़ के धरोहर। हाँ, आज तो बहुत आगे बढ़ गे हे जी, दुनिया बहुत आगे चल दे। हाँ? आज ते विचार कर ना, वो दई ल दई नहीं कहाथे, ददा ल ददा नहीं कहाथे ते। हाँ? दई ल मम्मी कहाथे, पिताजी ल पापा कहाथे। तब पापा कोन हे? पापा कोन हे? काकी ल बड़े कका, फूफू ल बड़े फूफा, मामी ल बड़े मामा, पापी ल बड़े पापा। अगर ते बाबूजी ला पापा कहाथस, त तोर दई ल पापी कह। हाँ? भात दे ना पापी, पानी दे ना पापी। हाँ, हमर मामा त आगे पापी कि कूदे का। अब बता, मम्मी पापा तक नहीं हो, अब बहुत आगे बढ़ गे। अब का कथे जानथो? अपन माँ ला, अपन माँ ल का कथे? मोम कथे। मम, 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 मम। पहले हमन मम, मम कहन तहान हमर दाई कइसे कहे, "धन अरे पानी ल पी, कंझट करत हस कि पानी ल दता दे।" अब पिताजी ल डैड कथे, DAD, dad यानी समाप्त, और ददाच नहीं कस लाग। नहीं तो विचार कर, दुकालू भैया ओतका बड़ कलाकार हे, सब गीत में दाई शब्द जोड़े हे, सब में। हाँ? दुकालू भैया ह सब गीत में दाई शब्द जोड़थे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदव वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदव वो। नी दुकालू भैया पढ़े लिखे कलाकार, ओला का लिखना रहिस ओमे? मोर गांव के शीतला मम्मी तोला बंदव वो, मोर गांव के शीतला मोम तोला बंदव, अइसे लिख देना रहिस। नहीं लिखिस, काबर? काबर लिखही, वो संस्कार नहीं। आज वही छत्तीसगढ़ के धरोहर गीत संगीत ला आज हम दबा के चलत हन। बसदेवा गीत काला कथे, नहीं जानन, लेकिन बसदेवा गीत पूछथन ना, कोन कोन जानथो बसदेवा गीत ला, हाथ उठाओ, चलो। बसदेवा गीत जानथो कि नहीं जानो? हमर सियान मन जानथे बसदेवा गीत ला। हमन ला जानना हे कि वो बसदेवा गीत हमर छत्तीसगढ़ के लोक विधा के एक ठन अंग हे। बसदेवा कोन रहय? मंगइया प्रजाति के, जेन गांव-गांव में मांगे ल आय, घर-घर के मुहाटी में अउ ये गाना गावत-गावत भीख मांगे। कइसे गाय पारत? जय हो गौतनी, जय हो तोर, जंगम राखी महिमा तोर, जय गंगा। पुरखा पुरखा से मिलत तोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, दुर्गा बइला ल दे दे दान, जय गंगा। जय हो गौतनी, जय हो तोर, अंगना में राखी महिमा तोर, जय गंगा। ये बसदेवा गीत। हाँ। अब एक ठन गीत हे भोजली गीत। त भोजली कोन हे? डोकरी दाई। भोजली माता ह बूढ़ी माय। अच्छा, सियानिन दाई। सियानिन दाई। तब सियानिन दाई करा, डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। त दुलार गीत कइसे रहिस? देवी गंगा, देवी गंगा, लहराती रंगा हो, लहराती रंगा, हमरो भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला डोकरी दाई करा गाए जाथे दुलार गीत। त आजकल के गायक मन ओकर करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही? अब काला वो तिरछुल धर के आही भाई? वो गाना ल ते दुर्गा मैया करा गाबे त फबही, ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। वो दुर्गा मैया ल फबही, अब डोकरी करा लक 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 कबे? बेवकूफ। वो गायक ला कहा था। नहीं, त वो समझदारी नहीं त मत गा। अब एक ठन गीत हे ते काय? पंथी गीत। त पंथी गीत कहाँ चलथे? वो कोई एक ठन समाज के गीत नहीं होय वो। हाँ, वो हमर छत्तीसगढ़ के सिरमौर हे, जेन गीत हा सात समुंदर ओ पार विदेश में भी चलत हे। हाँ? सात समुंदर ओ पार विदेश में भी चलत हे, जेकर भारी मान हे, सम्मान हे। हमर पद्म श्री अनुज शर्मा जी, आदरणीय दीदी ममता चंद्राकर जी लंदन में जाके गाए गिरिस हे। हाँ? ये पंथी गीत ला कइसे? सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। ये सन्ना ना हो नन्ना रे नन्ना ना ललना। सन्ना हो नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना हो नन्ना रे नन्ना मोरे ललना। सुन ले रे अत्याचारी, फांदा पारे हवे भाई, बचे कहाँ जाबे आज सत के पास। सुन ले रे अत्याचारी, फांदा पारे हवे भाई, बची कहाँ जाबे आज सत के पारी। बची कहाँ जाबे आज सत के पारे, बची कहाँ जाबे आज सत के पारे। ये बची कहाँ जाबे आज सत के पारी, बची कहाँ जाबे आज सत के पारी। सुन ले रे अत्याचार, फांदा पारे हवे भारी, बच कहाँ जाबे आज सत के पारी। सुन ले रे अत्याचारी, फांदा पारे हवे भारी, बच कहाँ जाबे आज सत के पारी। अइसने बरोबर पहिली आल्हा उदल के कथा कहे वाला गीत चले। हाँ, गांव के बस्ती के बीच चौरा में आए आल्हा उदल के कथा गवैया, बस्ती भर के संघरा, एक सकला सकलावन, आल्हा उदल के जब कथा ल कहाय नहीं, तो गवैया ल जोश आ जाय, बजैया ल जोश आ जाय, वीर गाथा कथा रहय आल्हा उदल के। तो एक कथा हे, ये मानस मंच हे, लेकिन मैं पारस जी, आज के युवा पीढ़ी ला, आज के नौजवान पीढ़ी सहित ये लइका मन ला बता, आल्हा ल कइसे गाय, रामायण तर्ज में बता, आल्हा गीत कइसे रहय। राजा रिहिस दशरथ ओकर चौथे पन आई जी। भाग ओकर अइसन जागिस, भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस जी। भाग ओकर अइसन जागिस, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस जी। ये भुइयां के भार हरे बर, ये भुइयां के भार हरे बर चारों भैया आइस जी। ये भुइयां के भार हरे बर चारों भैया आइस जी। ये हा आल्हा गीत हे। अउ एक ठन गीत अउ लुप्त होथे। का गीत? एक ठन गीत अउ लुप्त होगे। का गीत? देवार गीत। हाँ, देवार गीत हे तौन ला आजकल नहीं जाने। हाँ। देवार परजाति के मन कइसे रहिस जानथो? मंगइया परजाति के रहिस, लेकिन पहिली के देवार एक ठन सरांगी धर के आय। हाँ, ओकर देवानिन ह गोदना गोदे, अउ अपन ह गाना गाय। हाँ, त देवार परजाति मन कइसे रहिस? अच्छा, ये बता, आप मन देवार हो का? नहीं हों दादा, मैं देवार। हैं? भगवान कसम, मैं मरार हों। दिखथे नहीं देवार। वाह। काला देवार थोड़े होन भैया, हाँ। हमन मरार हन। अच्छा। त मरार मन साग सब्जी लगाथन। त हमन साग सब्जी लगाथन, त देवार के सुराख ओला तुतथे, नुकसान करथे। नुकसान। हाँ, पर हमन उसने नहीं होन दादा, सामाजिक स्तर से नहीं होन। त देवार हा, इहाँ बतात हों सलोनी में। देवार कइसे परजाति के रहिस? नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे, दरवा दरवा घूमत हे, माछी कुछ झूमत हे, पानी में बूड़े हे, नशा म चूड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, शहर बा ठीक हे। अउ सलोनी बर? इहाँ मत पोसो, इहाँ सलोनी ठीक नहीं हे। अउ देवार आ ले हे, अउ इसने आदमी मन ला सकेल ले हे, सरांगी में से मस्त सुर के साथ बजात अउ गात, कइसे गात हे? चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। वाह हे देवार, गाना गात। चलो, चलो, गाथन। सब में पारस पटेल हो, सब में पारस पटेल हो, लेकिन आज ये सलोनी वाला मन बर पारस देवारे बन गए। क्या बात है। रामे, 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 रामे। हरि, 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 हरि। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे, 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 राम, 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 राम। हरि। ये दे रामे, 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 राम, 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 राम। हरि, आहा। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम ते है आवे। गधा जनम चले आवे रे संगी, गधा जनम चले आवे। सिले लोढ़ा ला ताकबे ते हाँ, चिपो चिपो नरी आवे। चिपो चिपो नरी आवे रे संगी, चिपो चिपो नरी आवे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। ये कोलिहा जनम चले आवे रे संगी, कोलिहा जनम चले आवे। आधा रात के खावा खावा मा हुआ हुआ नरी आवे। ये हुआ हुआ नरी आवे रे संगी, हुआ हुआ नरी आवे। ये दे रामे, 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 राम, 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 राम। ये दे रामे, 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 हरे। ये दे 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 रामे, रामे, हरे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली बजाओ। चलो, ये हमर पुरखा मन के गीत अउ संगीत हे। आज से हमन शपथ लन एकर सम्मान करबो, एकर मर्यादा ला राखबो, अउ एकर इज्जत करबो, अउ बिल्कुल रूप से हमर ये पुरखा मन के धरोहर के हमेशा हमन तारीफ के ही पुल बांधबो, तारीफ के ही शब्द निकलना चाहिए। लेकिन आज के दिन कौन से दिन हे, आप सब लोग जानते हैं? आज 14 फरवरी हे। आजकल के नौजवान पीढ़ी मन ला पूछबे नहीं, तो वो विदेशी कल्चर के प्रति आकर्षण ज्यादा हे। वो मन ला पूछबे तो फट ले वो मन का कही, आज वैलेंटाइन डे कही। हाँ? वो मन ला पूछबे तो वो मन वैलेंटाइन डे कही। लेकिन अभी अभी बहुत अकन धर्म के हमर रक्षा करने वाला अनेक संस्था देश में अभी हे। वो मन ला पूछबे कि आज कौन से तिथि हे भाई, आज का चीज हे, अइसे कबे ना तो वो मन कही आज के दिन ला हमन मातृ पितृ पूजन दिवस के रूप में मानथन। माता पिता ला पूजन करे के दिन हे आज के, कथे। धर्म के रक्षा करे के बीड़ा उठाए अनेक संस्था तेन। लेकिन हम हमर जेन जगह में हन, जेन भूमि में सुरक्षित हन आज, जेन जगह में हमला आज शत्रु के भय नइ हे, काकर बदौलत? ये हमर देश के लिए समर्पित सीमा में तैनात हमर जवान मन के बदौलत। आप ला मालूम हे, आज ही के दिन, 14 फरवरी के दिन, वो पुलवामा में आतंकवादी मन के अटैक होय रहिस हे, जेमे हमर 40 झन सीआरपीएफ के जवान मन शहीद होय रहिस। मालूम हे आप सब ला? जेन मन दिन अउ रात हम सबके सुरक्षा के लिए चाक चौबंद तैनाती रथे। जिस तरह से लंका नगरी में भी लंकिनी कथा सुने हो नहीं, प्रवेश द्वार में लंकिनी समर्पित रहिस, सजग रहिस, वइसने ओमन हम सबके लिए वहां पर समर्पित रथे। आज ही के तिथि में 40-40 जवान एक साथ शहीद होय रहिस हे सज्जनों। एक बार हम सब सैल्यूट करबो, श्रद्धांजलि समर्पित करबो, ओला याद करबो ये देशभक्ति गीत के माध्यम से। पारस जी, बिल्कुल, भारत माता की, जोरदार आवाज में बोलिएगा, भारत माता की जय। अच्छा, ठीक है, श्रद्धांजलि करेंगे ना इस गीत के बाद, देशभक्ति गीत के बाद। चलिएगा, रेडी? बहुत दिल से हम सब श्रद्धांजलि समर्पित करें। वतन तेरे लिए। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन हम नाम है। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन क्यों राम है। जो करे इनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। ये दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। ऐ वतन तेरे लिए। वंदे मातरम। वंदे मातरम। मातरम। बोलो भारत माता की जय। 2 मिनट सब कोई शांत रहेंगे, एकदम, एकदम बिल्कुल। लइका मन भी शांत रहना बेटा, बिल्कुल चुप रहना, एकदम साइलेंट मोड में सब कोई। अब ये शांत अवस्था में हमला करना का हे, वो जो 40 जवान हमर देश के लिए, हम सबके आन बान के रक्षा के लिए शहीद होय, बहुत ही सौभाग्य के बीच में हम ये कहना चाहबो कि हमर बीच में एक झन सीएएफ के जवान बड़े भैया श्री कोमल यादव, जो आपके ग्राम के सलोनी के निवासी हे, आप हमर गौरव, हमर अभिमान हो, हमर स्वाभिमान हो कि आप मन के बदौलत हम सब सुरक्षित हन। वो 40 जवान ला हम हृदय से श्रद्धांजलि समर्पित करबो, 2 मिनट मौन धारण करके। अब वो 2 मिनट में भगवान से प्रार्थना करबो कि वो जवान दिवंगत जो रहिस हे पिछले वर्ष आज के ही तिथि में, भगवान ओला सदगति दे, अपन चरण में स्थान दे, अउ हमर सब जवान सुरक्षित रहे। तो चलो, समय अब लागू होही, जइसे मैं जय घोष करहूं, 2 मिनट तक आप ला शांत रहे। बोलिए भारत माता की जय। ओम शांति, शांति, शांति। बहुत मार्मिक क्षण होथे क्षण। हम सब स्मरण करेन आज के तिथि में जे जवान, 40 जवान जे शहीद होए रिहिस, शायद समय अब हमर पूर्ण हो गए हे, है ना? एक आध भजन अउ चलन दे। एक ठन गाबो, एक ठन भजन अउ चलही। परम श्रद्धेय पवन भैया और पारस जी, अब आप सब ला एक ठन परिचय देना चाहूँ मैं। आदरणीय पवन चंद्राकर जी बैठे हे अउ हमर गांव के नजदीक के गांव के दमांद हे। सेमरा गांव के मालगुजार आप जानत हो, ओकरे दमांद हे, हमर सेमरा गांव के दमांद आय। और समस्त ग्रामवासी और आयोजक समिति के आपके पवित्र चरण में एक अनुग्रह है, एक निवेदन है कि आप हम सब ला एक होली गीत से सराबोर करे के प्रयास करो जी। बोलो बांके बिहारी लाल की जय। बंसुरी के धुन मा ये किसन कन्हैया, अरे सबला नचाए ताता थैया, ये गैया चरैया कान्हा, गैया चरैया, ये गैया चरैया कान्हा। मुरली में ना का जादू हे। ये कान्हा रे, तोरे मुरली में ना का जादू हे। का जादू हे, का जादू हे। का जादू हे, का जादू हे। का जादू हे, का जादू हे। ये करिया रे, तोरे मुरली में ना का जादू हे। ये कान्हा रे, तोरे मुरली में ना का जादू हे। एती ओती चारों कोती उड़त हे गुलाल, कान्हा उड़त हे गुलाल। एती ओती चारों कोती उड़त हे गुलाल, कान्हा उड़त हे गुलाल। एती ओती चारों कोती उड़त हे गुलाल, कान्हा उड़त हे गुलाल। एती ओती चारों कोती उड़त हे गुलाल, कान्हा उड़त हे गुलाल। ये तोर बंसी धुन में कान्हा होवत हे बवाल। तोर मुरली की धुन में कान्हा होवत हे बवाल। तोर बंसी धुन में कान्हा होवत हे बवाल। तोर बंसी धुन में कान्हा होवत हे बवाल। ये होवत हे बवाल, कान्हा होवत हे बवाल। ये करिया रे, तोरे मुरली में ना का जादू हे। ये कान्हा रे, तोरे मुरली में ना का जादू हे। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ये छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ये मुखा मोरा, मुखा मोरा, ये छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाय, भुइयां लहसे जाय, ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजाय, मुखा मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाय, मुखा मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाय, मुखा मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाय, मुखा मुरली बजाय,